ब्रेकिंग न्यूज़ है नाज़रीन तवासां शेयर कयूं पिया नारो मां शेख हमदान बिन अल नहयान तरफ़ां वीरवाह ऐं नारे तालके जे रेगिस्तानी इलाइक़े में रमज़ानुल मुबारक जे बाबरकत महीने जे सिलसिले में मुस्तहिक ख़ानदाननि में राशन बैग विरहाया विया आहिनि। टी राशन बैग 25,000 मालियत जो आहे। हीअ अहम ख़बर अची रही आहे तवासां शेयर कयूं पिया नारे मां शेख हमदान बिन अल नहयान तरफ़ां मुस्तहिक ऐं ग़रीब ख़ानदाननि में राशन बैग तक़सीम किया विया आहिनि। शेख हमदान बिन ज़ैद अल नहयान तरफ़ां मीरवाह ऐं नारे तालके जे रेगिस्तानी इलाइक़नि में रमज़ानुल मुबारक जे बाबरकत महीने में मुस्तहिक ख़ानदाननि में फ़ी ख़ानदान 20 खां 25,000 जो राशन बैग तक़सीम कयो। मुतहदा अरब इमारतुनि जे काउंसल जनरल जे पुट हमाद बिन बखेत अतीकुल रेमती DIG सखर SSP खैरपुर कॉम्प्लेक्स इंचार्ज असद शर अकाउंटेंट परियों ग़रीब मुस्तहिक माण्हुनि में राशन तक़सीम कयो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे DIG सखर SSP खैरपुर ऐं ॿियनि चयो त गॾियल इमारतुनि पारां ज़िले खैरपुर जे रेगिस्तानी इलाइक़े में बहितरीन क्वालिटी जो राशन तक़सीम कयो वियो आहे, जंहिं ते जसलहन उन मौक़े ते हमाद बिन खैद अतीक रेमेती जो चयो त गुज़िरियल 16 सालनि खां ख़ैर सगालीअ जे तौर ते असीं पाकिस्तान ऐं सिंध जे रेगिस्तानी इलाइक़नि में मुस्तहिक माण्हुनि में रमज़ान शरीफ़ जी मुनासिबत सां राशन बैग तक़सीम कंदा आहियूं। उन मौक़े ते कॉम्प्लेक्स इंचार्ज असद शर जो चवणु आहे त असां शेख हमदान बिन ज़ायद अल नहयान तरफ़ां सिंध जे मुख़्तलिफ़ रेगिस्तानी इलाइक़नि में राशन ग़रीब ऐं मुस्तहिक माण्हुनि में तक़सीम कयूं था। हिकु घर जो मुफ़ासिलो 20 खां 25,000 आहे। असां उते पहुची करे राशन पहुचायूं था जिते हुकूमत बि पहुची नथी सघे।